ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಪುಷ್ಯಮಾಸದ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಚಂದ್ರ ದರ್ಶನ. ಈ ದಿನದಂದು ಅತ್ಯಂತ ಶುಭ ಮತ್ತು ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾದ ಧ್ರುವ ಯೋಗ ಬಂದಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ದಿನ ನಾವು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಚಂದ್ರದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಚಿಂತಿಸಿದ ಆಸೆಗಳೆಲ್ಲ ಈಡೇರುತ್ತವೆ, ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ, ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ, ಭಯ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳೆಲ್ಲ ತೀರಿ ಹೋಗುತ್ತವೆ. ಇವತ್ತು ಚಂದ್ರೋದಯದ ಸಮಯ ಬೆಳಿಗ್ಗೆ 7:36 ಸಮಯ. ಈ ಸಮಯದ ನಂತರ ಚಂದ್ರದೇವರಿಗೆ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಜಲವನ್ನು ಬೆಳ್ಳಿಯ ಪಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಅಥವಾ ಸ್ಟೀಲ್ ಪಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಆ ನೀರಿಗೆ ಗಂಧ, ಅರಶಿನ, ಕುಂಕುಮ, ಅಕ್ಷತೆ ಮತ್ತು ಬಿಳಿ ಬಣ್ಣದ ಹೂವನ್ನು ಹಾಕಿ ನಂತರ ಚಂದ್ರದೇವರಿಗೆ ಜಲವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ. ಆಮೇಲೆ ಚಂದ್ರದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ದೇವರ ಕೋಣೆಯಲ್ಲಿ ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ. ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಶಿವದೇವರ ಫೋಟೋ ಇದ್ದರೆ ಶಿವದೇವರ ಮುಡಿಯಲ್ಲಿರುವ ಚಂದ್ರದೇವರಿಗೆ ಮತ್ತು ಶಿವದೇವರಿಗೆ ಗಂಧ, ಅರಶಿನ, ಕುಂಕುಮವನ್ನು ಹಚ್ಚಿ ಅಕ್ಷತೆಯನ್ನು ಹಾಕಿ. ಆಮೇಲೆ ಅಗರಬತ್ತಿ ಮತ್ತು ದೀಪವನ್ನು ಹಚ್ಚಿ. ಚಂದ್ರದೇವರು ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಆಶೀರ್ವದಿಸಲಿ ಎಂದು ಹೇಳುತ್ತಾ ನಿನ್ನೆಯ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರವನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶ್ರೀ ಶನಿದೇವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಪತ್ನಿಯರಿದ್ದಾರೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ B2. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು GN ಶೆಟ್ಟಿ. GN ಶೆಟ್ಟಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇದರಲ್ಲಿ ಚಂದ್ರದೇವರ ಹೆಸರು ಯಾವುದು? A ಅಗ್ನಿ, B ಆದಿತ್ಯ, C ರವಿ, D ಸೋಮ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಚಂದ್ರದರ್ಶನ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಚಂದ್ರದೇವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನ್ನಿಂದ ದೀಪವನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ದೀಪವನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ ಮಹ್ಯಂ ಪ್ರದದಾತು ದೇವಃ. ಶ್ವೇತಾಂಬರಃ ಶ್ವೇತವಪುಃ ಕಿರೀಟಿ ಶ್ವೇತದ್ಯುತಿರ್ದಂಡಧರೋ ದ್ವಿಬಾಹುಃ ಚಂದ್ರೋ ಅಮೃತಾತ್ಮ ವರದಃ ಶಶಾಂಕಃ ಶ್ರೇಯಾಂಸಿ
मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः
चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः।
श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि
मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः
चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः।
श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि मह्यं प्रददातु देवः। श्वेताम्बरः श्वेतवपुः किरीटी श्वेतद्युतिर्दण्डधरो द्विबाहुः चन्द्रो अमृतात्मा वरदः शशाङ्कः श्रेयांसि
मह्यं प्रददातु देवः